जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी सुबह सुबह के टाइम हे अउ लइका मन ह, बच्चा पार्टी मन ह खाना खाए ल बैठे हे दे। अउ अभी मैं बनाहूँ मसूर अउ प्याज के सब्जी। अउ दाऊ ह गे रिहिसे, बाकी सब कोई गे रिहिसे बाड़ी, जिहाँ ले भिंडी टोर के एदे ला हे। अउ खुजली के मारे इतना परेशान हो गए, देख ले करेट हे खजवावत। एकदम खजवावत, दिमाग काम नहीं काबर कि एकर कांटा जो रहिथे ना, वो गड़थे हाथ में ना, तेकर सेती हरे। अउ एकर माड़े हे मुरई, जे ह काकी मन घर के हरे, हमरे मतलब गांव के काकी मन घर के, ते हर अभी मंडी जाए बर कहिके एला लेगे बर कहिके धो के ला के रखे हे। एक नंबर हे मुरई क्वालिटी हे, एकदम एक साइज के हे ना दाऊ मुरई हे। हाँ। परेशान हो गए हे, बक्का नहीं फूटत हे। वासी आ जाही, अतका खजवाथे भगवान कसम, नहीं भाभी? ओ। तेल लाओ, तेल ला लगाबे। तेल लगाए नहीं होय, अभी फेर ये करना है। नहीं तो ये कांटा ह ज्यादा चुभाई नहीं, ये होथे। नहीं है ना, चल ठीक है। तो भिंडी में ना हमेशा ग्लव्स लगा के काम करबे। अउ आज अब्बड़ अकस भिंडी निकले हे, देख सकथो पूरा परछी में कुढ़ा हे। त छांटे बर का बर लगत ना संगवारी हो, तेला दाऊ बताही, काबर कि उही जानथे एकर बारे में, सबसे ज्यादा नॉलेज हे। चल बता दाऊ। बात नहीं है भैया, अभी का है कि शुरुआत में इसने निकलथे। शुरुआत में थोड़ा, हाँ। थोड़ा से दवाई वगैरह डाले हैं। अउ ना दवाई डाले से ना भिंडी के जो कलर हे ना, थोड़ा थोड़ा मस्त आइस हवे। थोड़ा मस्त, थोड़ा से फर्क पड़े। हाँ, थोड़ा फर्क पड़े हे अउ पेड़ में भी पड़े हे। जैसे जैसे पाँच छह तोड़ाई होही ना, तो मिर्चा हवे। हवे। मिर्चा हवे। थोड़ा से ये दे, इही हवे, इही ल छांटे लगत हे, ये दे, कोकड़ी हवे तेला, थोड़ा मुड़े मुड़े हवे तेला, तहान बाकी कड़हा के नाम नहीं है ना दाऊ? कड़हा नहीं। कड़हा एक भी नहीं है छेदा वाले, पूरा वो मुड़े मुड़े ना तिही भला। अउ पहली शुरू के जब धूप नहीं पावत रहिस ना, एकदम नीचे नीचे में रहिस फल, तिही मन सबसे ज्यादा पंडराहा रहिस। अब ये मन ह थोड़ा हरा हो गए, दवाई भी मारे हे तेकर सेती। हाँ, हाँ। अउ कुछ? तो रेट तो अभी ज्यादा नहीं है मंडी में, 25 20 से 25। 25 से 30 बिका। अउ अच्छा भिंडी है एक नंबर, 45 रुपया बिके काही, जेन ह ये साइज के रहा है, छोटे छोटे, हरा। एकर से भी छोटे, एकदम बिल्कुल हरा वाले हो भाई। तो हमर ह मीडियम साइज हे। तो वैसे हमन ह छांटथन अउ लेगथन, अउ सुबह 6 बजे गेन संगवारी हो, अभी 8:30 होय, काबर कि टाइम लग जाथे भिंडी तोड़े में। अउ का कहत रहेंव मैं ह? भुला गेंव। का रेट बिकही तेला आप मन ला बताबो। मंडी लाए के बाद बताबो। अभी का है कि भिंडी तोड़े में ना हमन कामे तोड़थन, पत्ती में तोड़थन, अउ एकदम टाइम लग जाथे, ऐसे तोड़थन ना तभी टूटत नहीं है नया पाए। ये हरे, ओकर सेती टाइम लग जाथे, 6 बजे गेन 2 घंटा लगे। तो ठीक है, बने रहो। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ छत में, अउ आप मन तो जानत हो कि हमन ह छत ला वाटर प्रूफ करवा हन, काबर कि वीडियो नहीं बना पाए रहेन भाई, दाऊ ह सो गे रहिस हे, तेकर सेती नहीं बन पाए रहिस हे, अउ काम में बिजी रहिस हे। एक बेर बनाए रहे हूँ वीडियो, डाले हूँ कि नहीं डाले हूँ याद नहीं। वीडियो बनाए रहे हूँ किथे, मगर डाले हूँ कि नहीं ते याद नहीं है किथे। अउ पाइप मन ला बंद कर दिहन ना, तो पानी ह रुके हे। अच्छा लगा था। हाँ, हाँ। बढ़िया दिखत हे अभी भैया, ओदे पानी मारत हे अउ पोताई भी चालू हे। काबर कि अभी लगे हाथ हो जाही पोताई त ठीक, नहीं तहान रुकथे ते ह रुकेच वाला हो जाथे। का ह टूट गे? हाँ, तहान एहे नहीं मिले, सिग्नल नहीं मिले तहान एकर वजह से। एदे मन छोटे हो गे ना, एदे पूरा बंद हो गे छड़िया मन। हाँ, प्लास्टर होए के बाद। तो एमे कुछ करना थोड़ी, एमे रस्सी बस ला अरझाना है, बांस एमे खड़ा होही, रस्सी घुस जाना चाहिए। संगवारी हो एला, मान लो कभी हो गे कुछ कुछ फंक्शन वगैरह या तो कुछ भी हो गे त वैसे एमे जरूरत नहीं है, नीचे हमर जगह है। मतलब सामने में भरपूर जगह है, अगर जरूरत पड़ गई कि के डाले रहन कभी कुछ हो गए तो इहो अब अल्लाह रहे। बहुत बड़े हे, देख सकत हो। हाँ। एक ठक घर के छत अउ एकदम कोठार बरोबर हे। ठीक। अच्छा लगत हे। अउ ये डहन पूरा भाजी पाला बोआ हे। ए पारा के मरार मन के हरे अतका बाड़ी ह, सामूहिक टाइप के हे। पटवा भाजी ल बेंदरा खा दे दाऊ, देख ना ओदे मेर के एकदम मस्त दिखत हे। तब ड्यूटी दाऊ के लग गे हे पानी मारे के, अच्छा से मार दाऊ। खाना खाहूँ का? त संगवारी हो, आप मन बताहू छत कइसे दिखत तेला वाटरप्रूफ करवाए के बाद में। अउ ए डहन पानी भरे हे ना, बढ़िया लगत हे, एक नंबर। ये दे, एमे पूरा पानी भरे हे, ताकि अच्छा रही हे, अच्छा से पकी, अइसे कहिके ना पानी भर के पूरा रखे। अउ ये दे अगर जॉइंट आ गे रहिस हे, ये दे तेला आजे चिपका हे ला, चिपकाए के लाए रहिस ना भैया, तीन चिपका हे, ओकर अउ हे ओ दे दो जगह में। तो ठीक है संगवारी हो, भूख लगत हे, खाना खाबो। अउ दाऊ ह वायर कटे रहिस तेम टेप मारत हे। त आप मन ह वीडियो कइसे लगिस तेल कमेंट करके बताहू, अउ वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक करहू। दाऊ, चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ आप मन सब्सक्राइब करे बर भुला गे हव, तेकर सेती सब्सक्राइबर हमर कम हे ना, त आप मन ह सब्सक्राइब जल्दी जल्दी कर दो। वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। ए चल चल चल, भात खाबो, चल, भूख लगत हे, हल धर। संगवारी हो, लइका मन के ना चारों कोन के तबीयत खराब हे, सब ला बुखार हे, अउ चारों बच्चा पार्टी मन ह स्कूल नइ गे। बेंदरा, बेंदरा तो गढ़ हे हमर। पानी पिए बर आही। हाँ, चलो भात खाबो। तो ठीक है संगवारी हो, बने रहो आप मन हमर साथ में, खाना खाए ल चलथन अभी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो संगवारी हो, आज के नए ब्लॉग में मन के स्वागत है। संगवारी हो, निमेश पढ़त हे। पढ़त हे, हाँ। अउ मम्मी ह संगवारी हो। मम्मी, ते का करत हस? मम्मी पट्टी सिलत हे संगवारी हो, जौहा। अच्छा दिखत हे, नया बन गे ना जौहा? हाँ। एती पुराना हे पीछे साइड से, हाँ। आगे साइड से नवा। अउ इती संगवारी हो, बड़े मम्मी साग भात रांधत हे। बड़े मम्मी, का साग हे? कोन कुमकुम, कोन डालथे मुरई भांटा म आलू? ते रांधबे त डालबे का ओ? संगवारी हो, दाई बैठे हे मेर। अउ संगवारी हो, दादा दादी मन टीवी देखत हे। दादा दादी मन टीवी देखत हे संगवारी हो। अउ आज संगवारी हो, हमर भिंडी के रुपया कटिस हे, ते जानत हस? नहीं। 35 रुपया किलो बिके भिंडी। 35। हाँ। के किलो रहिस? 41। 40 किलो रहिस हे। हाँ। 40। 40 किलो भिंडी रहिस संगवारी हो, अउ आज 35 रुपया किलो भिंडी बिके। एक नंबर ना। एक नंबर रेट मिले, बढ़िया। हाँ। मस्त। त ठीक है, आज के वीडियो ला समाप्त करथन। वीडियो कैसे लगिस हे? लाइक करके बताहू। अउ वीडियो अच्छा लगिस होही त सब्सक्राइब करो। फिर मिलबो आप मन ला नया व्लॉग में। जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय छत्तीसगढ़।